वेलकम टू आरएस इंस्टीट्यूट। आज पिला माने आज का वीडियो रे हमें माने टाइपराइटर विषय रे जानिबा। टाइपराइटर रो विभिन्न पार्ट्स बा टाइपराइटर को केमती हमें यूज करिबा, व्हाट इज टाइपराइटर, टाइपराइटर को किए बाहर करथिले, हु इन्वेंटेड टाइपराइटर, से विषय रे हमें विस्तृत भाव रे टाइपराइटर विषय रे जानिबा। तो प्रथम चलो जानिबा हमें जे व्हाट इज अ टाइपराइटर। टाइपराइटर कोन? टाइपराइटर कोन ना ए टाइपराइटर इज अ मशीन on which one can print at a fast speed in English, Hindi or any regional language। जो language रे भी तो हमारा English टा मेन, एटा regional माने ये language, international language। ता छोड़ा भी हमारा ओडिया टाइपराइटर भी अछि, हिंदी टाइपराइटर अछि, हाँ, or any regional language which is somewhat difficult in handwriting। कहीं टाइपराइटर वाला जे हमें हाथ लेखु बहुत लेखुछु, ऑफिस बहुत हमें हाथ लेखा लेखुथुलु, ता पई हमें बहुत स्पीड रे ताको हमें टाइपिंग कर दे पारू हला। डिफिकल्ट इन हैंड राइटिंग विथ द हेल्प ऑफ टाइपराइटर। सेही हैंड राइटिंग ता लेखिबा पई डिफिकल्ट हला बोली हमें कोन हेल्प नेलु ऑफ टाइपराइटर रो। डिजायर नंबर ऑफ कॉपीज ऑफ द मैटर कैन बी मेड आउट, माने बहुत नंबर ऑफ कॉपी हमें टाइप कर दे पारू। कंप्यूटर इज आल्सो बेस्ड ऑन द कीबोर्ड ऑफ द टाइपराइटर। कंप्यूटर माने हमर टाइपराइटर जो कीबोर्ड रहउची, कंप्यूटर मध्य सेही कीबोर्ड एका कीबोर्ड रहउची, कीबोर्ड टा एका बुझले ना। देखो पिला माने तापर नेक्स्ट जानिबा हु इन्वेंटेड टाइपराइटर एंड व्हेन, केबे बाहर करथिले, किए बाहर करथिले। मिस्टर हेनरी मिल इज इन्वेंटेड टाइपराइटर। एका मन रखिबे, हेनरी मिल से टाइपराइटर को हमरो बाहर करथिले। एबे केबे ना जनवरी 1714 ହେଲା 1714 ମାନେ 1714 मसिया रे से बाहर करथिले किए, हेनरी मिल टाइपराइटर बाहर करथिले। देखो पिला माने वर्तमान हमें पार्ट ऑफ ए टाइपराइटर, टाइपराइटर ता जो हमें यूज करूछु तार पार्ट विषय रे पूरा जानिबा। देखो तुम पिला माने नोट कर नियो। प्रथम होची कोन अछि ना पेपर गाइड, एटा लेखि नेबे पेपर गाइड। तापर सेकंड रे कोन अछि मार्जिन स्टॉप स्केल, माने लेफ्ट हैंड साइड राइट हैंड साइड दुईटा साइड रो अछि मार्जिन स्टॉप स्केल। तापर अछि इरेजर टेबल, तापर अछि कोन पेपर बेल, तापर अछि कोन कार्ड होल्डर। ए विषय रे वर्तमान ए पांचटा हमें जाइके हमें गोडरेज जो टाइपराइटर अछि लास्ट में बजट टाइपराइटर जो गोडरेज से गोडरेज मशीन रे लेके हमें आपन को देखि। देखो पिला माने एटा हला हमर टाइपराइटर, एटा हमर कोन देखो एटा लिखा है गोडरेज, गोडरेज टाइपराइटर। एई गोडरेज टाइपराइटर रो फर्स्ट अछि हमर कोन पेपर गाइड। पेपर गाइड कोन देखो गोडरेज टाइपराइटर एटा हला पेपर गाइड। एटा को हमें पेपर टा को हमें धरो एठी भी लगै परिबो। देखो हमें बतन पेपर टा वर्तमान मु एठी भी चाहिले लगै परिबी। एटा हला हमर रोलर हला, पेपर एठी भी आसिला टेकी देले एटा पेपर आसिला। धरो पेपर गाइड को जदी मु नै जिबी, एटा भी ता स्केल अछि पेपर गाइड रो, एटा अछि धरो पेपर टा भी पेपर गाइड जोठी एठी लगैबा। एई देखो एटा हला पेपर गाइड, पेपर टा एठी बसिबो। धरो हमें जोठी रखिबा, धरो पेपर एठी रखली एपटो चलला, एतकी भितरे धरो हमर आसी गेला पेपर टा को हमर सजाइबार तार लूज करिवार आदि मु सिकेइबी। धरो एटा लूज करके हमें पेपर टा को धरो हमें पेपर टा भर्ती करलु, भर्ती करला परे कोन हला एपट साइड सेपट साइड हेइची, हमें एठी लूज कर देबु। लूज कर देकी पेपर टा को हमें ठीक साइज कर देबु। एठी पेपर साइज करके हमें एटा को कर देलु। तापर एटा अछि हमें पकाई देले हमें पेपर टा एठू मध्य टाइप करि परिबा, एठी भी टाइप करि परिबा। एठू जदी पेपर गाइड टा हमें पेपर गाइड टा एपटू नहीं कि एठी रखिकी आमे करि परिबो। एठी रखिकी देखो एटा पेपर गाइड रो एतकी स्पेस दियाइछि, एठी एया भितरे रखिकी आमे पेपर टा को इन करि परिबो। सेकंड रे हमर कोन आइछला देखो मार्जिन स्टॉप स्केल, लेफ्ट हैंड साइड राइट हैंड साइड। देखो पिला माने गोडरेज टाइपराइटर एटा हला देखो लेफ्ट हैंड हाथ, एटा हला राइट हाथ। लेफ्ट हैंड रो मार्जिन एटा अछि, राइट हैंड रो मार्जिन एठी अछि। आमे जतरे पेपर टा लगै गिरी सेट करिवु, लेफ्ट हैंड साइड केते मार्जिन दबु, राइट हैंड साइड मार्जिन एटा दबु। एटा देई देकी धरन तो राइट हैंड साइड मु केरेस टा को धरो नै गली तापर कोन करिवि ना देखो एपटो साइड टा मार्जिन केमति देबी, धरो 5 10 जहा देबे हला। धरो मु एपटू
लेफ्ट राइट हैंड साइड 5 देवी 10 देवी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 देकरी एटा को टाणी देली सेट हो गला इठी टंग करके सेट हो गला देखो तापरे धर एपटू देवी केते 1 2 3 4 5 एपटे 5 देली टाणी देली एटा रही गला वर्तमान हमर केरेज आउ पूरा जीव नाही एटी रहिला हमर केरेज चली आसकिरी एटी रही गला एटा हमें लेफ्ट हैंड राइट हैंड मार्जिन सेट कर देलु माने आउ केरेज पूरा जीवनी जतडे हमें खुली दउछु देखो जुआ मार्जिन हमें रिलीज कर देबु खुली देलु माने हमर कोन केरेज पूरा गला एटी केरेज हमर पूरा चली गला किंतु मार्जिन जतकी हमें देई देबु धर 10 5 जहा मार्जिन देबु सेठी से हमर केरेज रहिबो थर्ड कोन होउची देखो इरेजर टेबुल कोनटा इरेजर टेबुल देखो छुआ এই জিনিসটা এইটাকে ইরেজর টেবুল কয়া যাচ্ছে এই যে আমি পকাই দেলু হ্যাঁ এইটা ইরেজর টেবুল এটা ইরেজর টেবুল তারপরে রହୁଛି কোন পেপর বেল কোন রହୁଛି আমি যে দেখো এইটাকে আমি পেপর বেল কইবা এই যে জিনিসটা দেখো এইটা রହୁଛି পেপর বেল আমি এইটা কোন করলু ধরো মার্জিনটাকে আমি সেট করে দেলু মার্জিন ধরো সেট করিবু राइट हैंड साइड 1 2 3 4 5 6 7 8 9 10 धर मुझे मार्जिन सेट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ये देख ये पेपर बेलटा ये टिंग करला देखो छुआ आम धर टाइपिंग करुचु गोटे बेल शब्द आइब এই যে টিং ধর গোটে শব্দ বেল আসিଯିବ সেই বেলটা যোটি আসিলা আমার পেপর বেলটা নেইকি এই পাখাপাখি আমি রখিদেলু তার মানে আমি যে টাইপ করুচু যাহা বি টাইপ করুচু বেল আসিগলা পরে আমি বেল আইলা মানে ওয়ার্নিং সেটা দেলা বেল মানে আমি যে বাড়াউচু তারপরে আমি দুইটা কি মানে लेटर टे बाड़ी पारबू धर आउ 4टा लेटर बाड़ी पारबू 1 2 3 4 बेल पर आम 4टा लेटर बाड़ी पारबू सेटा मन रखिए ना बाड़ी बाड़ी चलुवे ना से स्टप हो जाइए आम मार्जिन स्टप कर तेणु बेलटा आम देदेलु मैंने बेल को आँखि पड़गला जे आम कौन करूँ ना बेल बाजिगला मैंने वार्निंग देदेला आउ तुम्हें 4टा लेटर मात्र बाड़ी पार तापर आमर कौन आसला कार्ड होल्डर छुआ देख आमर कार्ड होल्डर है यहीटा এই দুইটা দেখো যে প্লাস্টিক দুইটা লাগিছে এটা কার্ড হোল্ডর মানে কোন আমি যে পেপরটা এবে ভর্তি করুছু পুশ করিবে পটে সিয়া কোন করছে আমার কার্ড হোল্ডর তাকু সাপোর্টিং রে ধরি রাখুছি নলে পেপরটা আমার কোন হবো এই বড়িয়া রহিব আমার কার্ড হোল্ডর তাকু কোন করছি কার্ড হোল্ডর এটা দেখো কার্ড হোল্ডর আমার তাকু ধরি রাখিলা হলা এটা হলা কার্ড হোল্ডর हाँ देख पिला मैंने तापरे हम नेक्स्ट पॉइंट गुटा है पेपर रिलीज आम पेपर को केमती रिलीज करवा देखा ए धर पिला मैंने आम पेपरटा को यहाँ पुश करलु देख कलापर तुमको यहाँ ठीक लगुच कि देख एपटे देख ठीक लगुनि ये कमी ये बढ़ी ताकू आम पेपरटा को केमती सहजरे आम सेट करवा यहाँ है देख पेपर रिलीज की यहाँ देखुच पिला मैंने यहाँ पेपर रिलीज या जो आम पुश करदेलु ये देख पेपरटा पूरा रिलीज हो गला ताने ये आम कौन करूँ पेपरटा को ठीक सजेदेबू आम ये देख आम ठीक सजेदेलु पेपर को सजेदेलु ये पेपर सजेकी ताकू रिलीज करदेलु माने पेपर ठीक हो गला देख एना आमर साइजटा ठीक हो गला पेपर रिलीज की काम जान पेपरटा को भर्ती करले पेपर ठीक पूरी ना नहीं ताकू ये रिलीज करेंगे पेपर को रिलीज करेंगे एवं ताकू पेपर को ठीक सजेबे सजेकी ताकू पुणी से स्टेप को नहीं जाए पेपर रिलीज की यहाँ ताकू ठीक सजा हो गला देन आपणकर आसला कौन कैरेज रिलीज एटा पेपर रिलीज हो गला धर कैरेजटा आमर देख पिला माने एटा कैरेज एटा को कौन कहूँ कैरेज एमती धीरे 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 चलुची एटा गोटा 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 स्टेप चलुची ताकू रिलीज करवा रिलीजटा कौन कैरेज रिलीज देख गोटे राइट हैंड साइड अच्छी गोटे लेफ्ट हैंड साइड एटा देख लेफ्ट हैंड साइड कैरेज रिलीज देख पूरा कैरेज मैंने मो कैरेजटा को शीघ्र नापी चाहूचे रिलीज करके टाणी नेली है यहाँ कैरेज रिलीज छाड़देली देख कैरेज रहीगला राइट हैंड साइड कैरेज रिलीज देख कैरेजटा सीधा दौड़ीगला तुम्हें जी झाँकी दब है पूरा सीधा दौड़ीला यहाँ कैरेजटा को रिलीज होगला पिला
लेफ्ट हैंड साइड कैरेज रिलीज राइट हैंड साइड कैरेज रिलीज देन आइला बैक स्पेस की आमे देखो एटा धर कैरेजटा ठीक पोजीशन अछि ताको बैक स्पेस करबा बैक स्पेस हमें 5 नेबा देखो एटा हला हमर गोटे तीर चिन्ह अच्छी सेपट को अच्छी देख यहाँ है बैक स्पेस की ये बैक स्पेस की को आम 1 2 3 4 5 आमर गोटे गोटे स्पेस देख जाऊँगी आम बैक स्पेस की मारिबा देख पिला माने मु 5 थर बैक स्पेस भी प्रेस करी 1 कैरेज गला 2 3 4 5 आमर कैरेजटा बैक स्पेस ही गला यहाँ है बैक स्पेस की काम देन आइला कौन रिबन कलर सिलेक्टर देख पिला माने रिबन कलर सिलेक्टर ये गोटे देख ये येलो ब्लैक रेड ये भाया देती ये रिबन कलर सिलेक्टर यहाँ देख तार कीटा अच्छे यहाँ देख यहाँ कीटा अच्छे यहाँ रिबन धर आम गवर्नमेंट ऑफिस रे ब्लैक आउ रेड माने रिबन दुईटा यूज हम रिबन कौटा ये गोटे देख कला फीता लगी छुआ यहाँ है रिबन यहाँ आमर केवल ब्लैक लगी बुझिपार ना यहाँ केवल आमर ब्लैक लगी देख पिले यहाँ है आमर रिबन यहाँ रिबन आमर कौन ब्लैक रिबन लगी किंतु गवर्नमेंट ऑफिस रे जिते टाइपिंग हम सी भाग हो रेड थी तलटा ब्लैक थी बुझिपार तेणु यू जो रेड ब्लैक मारे ये तार सिलेक्ट रिबन सिलेक्ट इंडिकेटर अच्छी है गोटे टॉप यहाँ टॉप रे यहाँ आमर के छुईब ना है देख पिला देखा देख जो पूरा रिबन टॉप को नहीं जावा टॉप को नहीं जावा पूरा देख टॉप को नहीं रिबन सिलेक्ट इंडिकेटर टॉप को नहीं देख आमर छुईब ना रिबन को छुईब ना सेकेंड चलिए देख बर्तमान खाली उपरटा छुईला आमर उपर पर्सनटा रिबन उपर पर्सन छुईला तापर चाहिए ता तल को देख यहाँ देख एबे आमर ठीक माने ये आम 1 2 3 रहिले आम रिबन मिडिल पिटिला तल को चलिए ये देख तलटा पिटिगला तल तेणु रिबनटा को आमर तुम्हें पिला माने जो रिबन बहुत शीघ्र छिंडी जाऊँगी आमर कौन गोटे जगार पिटबनी गोटे पेपर पिटी सार तापर रिबनटा चेंज करद पूरा ऊपर को जीवनी ये 3टा अच्छी देख 4टा आमर चिन्ह अच्छी तुम्हें सेकेंड थर्ड फोर्थ को यूज कर गोटे पेपर पिटी सार धर सेकेंड अच्छी थर्ड को पलैब तापर पेपर को फोर्थ को पलैब ताने रिबनटा आमर सबू जगार पिटिगला रिबनटा बहुत शीघ्र छिंडब ना आम जी गोटे जगार माड़ खाइला से कौन रिबनटा आमर छिंडीज तेणु रिबन को कौन करेंगे फास्ट सेकेंड थर्ड भी तार प्लेस अच्छी बुझल ना धर मझीरे खाली पिटिबे खाली मझीरे पिटिबे ताने मझीटा देख ए माड़ खाई मझी छिंडीज यहाँ रिबन सिलेक्ट इंडिकेटर से यूज करेंगे तापर अच्छी लाइन स्पेस लिभर देख पिला माने लाइन स्पेस लिभर जानिबा एटा होची हमर लाइन स्पेस लिभर एटा देख हमर पेपरटा को हमें केते परिमाण एटा तार मार्जिनटा सेट करबा देख एटी अछि 1 1 हाफ 2 2 हाफ 3 एटी चिन्ह अछि धरो हमें 1 देइछु एटा 1 हाफ करबा बा 2 दबा 2 देले आमे देख पेपरटा एटा अछि सेही सेतिकी टेकिबो देख ए पेपर रिलीज होइला माने गोटे केते स्पेस दबा गोटे लाइन देख पिला एटा मु बाड़ैली धरो आमे बर्तमान 1 दबा 1 ने मु किछि बढाई दउछे देख बाड़ैली तापरे लिवर रिलीज करली तापरटा बाड़ैली स्पेस आइला हमर एतकी एटा 1 स्पेस तापरे 1 हाफ बर्तमान 1 हाफ बाड़ैबा देख पिला माने जन रिलीज करबा लिवर रिलीज करबा 1 हाफ माने या भितर 1 हाफ स्पेस आइला है ना माने गोटे लाइन नु आ गोटे लाइन को हमें केते स्पेस दबा एटी हमर आजिबो कोन लाइन स्पेस लिवर रे हमें ताकू सेट करिबा तर गोटे लाइन बाड़े देलु तापर लाइन टा हमर केते बाड़ेबा जे 1 दबा कि 1 हाफ दबा कि 2 देले बेसी स्पेस हो जिवो तेणु सब बेले हमें कोन रखिबा एटा 1 हाफ रखिबा माने गोटे लाइन ता लाइन भितर हमें 1 हाफ रे टाइपिंग करिबा देख पिला माने आमे जतले प्रैक्टिस करूछु आमे 1 हाफ रे प्रैक्टिस करिवु काहे कि पेपर बेसी नष्ट होउची जते बेले आमे एग्जाम दबा सेते बेले तमे सिलेक्ट तुमरो निजो टाइपराइटर कोन करिवो 1 हाफ तमे 2 को पळै आसीबो 2 को जतले पळै आसिलो देखो तार स्पेस टा हमरो केते सुंदर आसीबो जरा इटा आमे एज बाडै देलु गोटे गलु तापरे पुनी एज बाडै
स्पेस आमर केते हैला या मध्य देख या मध्य 2 स्पेस आसिला है ना। एटा एग्जाम पई माने गोटे क्लियरली विजिबल है जी एग्जामिनार देखिए तुम पेपर टाक भी भल लगे। तापर आसला आमर शिफ्ट की है ना। शिफ्ट की देखो आम जो टाइपराइटर किसी कैपिटाल मारिबा ताले धर आम शिफ्ट करके मारिबा धर ये आमर अच्छी धर मु देख ये एटा मारली एटा कौन यहाँ छोट लेटर आसची मु धर ए को बड़ करी गोटे अक्षर बड़ शिफ्ट मारदेली ये देख लेफ्ट हैंड शिफ्ट राइट हैंड शिफ्ट तर ए को बड़ कर मारदेली ए बड़ देख पिला माने एटा बड़ हो गला माने ए छोट दिला ताकू शिफ्ट की द्वारा मु लेफ्ट हैंड की शिफ्ट जाकी देली धर डी बड़ एच बड़ करिवार अछि एच बड़ हो गला बुझले ना। ए शिफ्ट की रे आमे लेटर टाकू बड़ करिवा कैपिटल लेटर करि परिबा धर गोटे पिला धर राम गुटे अच्छी मु सबका अक्षर बड़ करी मु थरे थरे जाको देवी कि ताको एटा शिफ्ट लॉक अच्छी देखिए शिफ्ट लॉक मारदेले राम राम मारदेले सबटा बड़ हो गला बड़ लेटर जदि बड़ लेटर चाहूबे डायरेक्ट शिफ्ट लॉक मारदेबे सी शिफ्ट लॉक हो गले सबका लेटर बड़ हम ताको रिलीज करेंगे ये जाकी देवे रिलीज हो गला। शिफ्ट लॉक शिफ्ट रिलीज एटा लेफ्ट हैंड साइड शिफ्ट की एटा राइट हैंड ना लेफ्ट हैंड साइड शिफ्ट की राइट हैंड साइड शिफ्ट की माने लेटर बड़ करिया पई हमें शिफ्ट की यूज करिवा। देखो पिला माने वर्तमान टाइपराइटर रो आमे 12टा की विषय रे बा 12टा पार्ट आमे विषय रे कहिलु आउ किछि पार्ट रही छि जाके आमे नेक्स्ट वीडियो रे आमे ता विषय रे कहिबु एवं कोन पूरा प्रॉपर्ली आमे टाइपराइटर विषय रे देखैबु। देखो पिला माने नेक्स्ट वीडियो रे आमे कोन जानिबा पूरा टाइपराइटर केमती आमे टाइप करिबा टाइपराइटर पर सिटिंग पोस्चर ऑफ टाइपराइटर केमती टाइपराइटर पाखरे आमे बसिबार सिटिंग पोस्चर केमती रहिबो तार होम रो कोटा रहउची आम सब बेले जेतरा आमे रेस्ट न होम रो रे रेस्ट न जेतरा टाइप करेबो सेही होम रो रु स्टार्टिंग हो ऊपर को जीवो तल को जीवो से विषय रे कहिबा आउरी विभिन्न आमे टाइपराइटर रो तार विभिन्न केमती स्पीड बढ़िबो से विषय रे आमे जणैबा। देखो पिला माने आमर जो टाइप शिखा लर्न टाइप शिखा आम इंस्टीट्यूट रे टाइपराइटर अच्छी आपड़ ये भी शिखिपारे जदि निजे घरे शिखा चाहिए ताले आमर ऑनलाइन भी दिखाई बाकी निजर टाइपराइटर थी दरकार ऑनलाइन आप शिखिने निज टाइपराइटर घरे आप बाढ़े पारे है ना। तेणु लर्न टाइपिंग भी आम इंस्टीट्यूट सहित कंटाक्ट करेंगे कंटाक्ट नंबर अच्छी आम इंस्टीट्यूट ये टाइप करेंगे जदि घरे टाइपराइटर अच्छी ऑनलाइन आम शिखिकी घरे टाइपिंग करेंगे। देखो पिला माने आजिका वीडियो रे जदि किसी डाउट थाए ताले आम कमेंट बॉक्स रे मतामत जणाइबे एवं एई भली आमर वीडियो पाइबा पई हेले आम चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब करिवे। धन्यवाद।